जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज हमन बात करने वाला हन सीजी टॉप 5 यूट्यूबर्स। तो आज हमन आप मन ला बताने वाला हन कि छत्तीसगढ़ के सबसे बड़े यूट्यूबर कौन हे और ओमन के कमाई कितना हे। त संगवारी हो, हमर लिस्ट म नंबर 5 म आथे नितेश कॉमेडियन। त नितेश कॉमेडियन के चैनल म 2,90,000 सब्सक्राइबर हे और नितेश कॉमेडियन ह अभी तक 63 वीडियो डाले हे अपन चैनल म। संगवारी हो, नितेश कॉमेडियन के हर वीडियो म आप मन 1 मिलियन, 2 मिलियन नॉर्मली व्यू देख सकत ह। नितेश कॉमेडियन के मोस्ट पॉपुलर वीडियो म 7 से 8 मिलियन व्यू गे हे। एकर बाद हमर नंबर 4 म आथे घनश्याम मिर्झा, जेकर चैनल के नाम हे छत्तीसगढ़िया। त संगवारी हो, घनश्याम मिर्झा ह छत्तीसगढ़ म सीजी वाइन्स के समझ जाओ फाउंडर हे। सबसे पहले यही ह वीडियो बनाए स्टार्ट करिस और एकर मोस्ट पॉपुलर म 3 लाख दबा बल्लू वाला वीडियो गए हे और एकर वीडियो ह पहले बहुत अच्छा कॉमेडी डाले, अभी व्लॉग डालथे, डेली व्लॉग। संगवारी हो, अभी कुछ समय से घनश्याम भाई ह डेली व्लॉग डालत हे अपन छत्तीसगढ़िया चैनल म। बीच म कुछ वीडियो डाले रिहिस कि मैं ह छत्तीसगढ़ी कॉमेडी वीडियो बनाए ला छोड़ दिए हूँ करके। तो संगवारी हो, देखत होइहा आप मन, ओकर मोस्ट पॉपुलर वीडियो में दबा बल्लू के 3.7 मिलियन व्यू गए हे। संगवारी हो, हमर लिस्ट म नंबर 3 म आथे पगला पार्टी 2 के आर मास्टर। संगवारी हो, ये शादीशुदा हे हमर यूट्यूबर ह और बहुत ही अच्छा कंटेंट देथे छत्तीसगढ़ी वीडियो बनाए म। और संगवारी हो, एकर चैनल म 3,86,000 सब्सक्राइबर हे और 190 वीडियो अभी तक डाल चुके हे और बहुत ही ज़्यादा पॉपुलर होथे हमर पगला पार्टी 2 भाई के वीडियो मन, जो कि आप मन देखत होइहा एकर मोस्ट पॉपुलर वीडियो म 8 मिलियन, 10 मिलियन तक व्यू गए हे, बहुत ही ज़्यादा पॉपुलर होथे। त एकर समझ जावा, नितेश कॉमेडियन, आर मास्टर और एक अलकरहा टूरा करके हे, ये तीनों के कंटेंट ह सिमिलर लगथे, है ना, एक जैसे ही ये तीनों के वीडियो बनत हे, लेकिन बहुत ही बेहतरीन पगला पार्टी 2 के वीडियो ह लगथे। त संगवारी हो, हमर लिस्ट म नंबर 2 म आथे एडीएम शो के आनंद दास मानिकपुरी। The ADM show नाम से यूट्यूबर चैनल हे और अपन पैसा से देखा एर्टिगा गाड़ी भी खरीद डाले हे, है ना। त संगवारी हो, हमर लिस्ट म नंबर 2 म आथे the ADM show. एकर 7,09,000 सब्सक्राइबर हे, 172 वीडियो अभी तक अपलोड कर चुके हे। और संगवारी हो, एकर वीडियो मन मतलब इतना बेहतरीन वीडियो क्वालिटी देथे, इतना अच्छा रथे कंटेंट भी एकर, तो जेला देख के हर आदमी ह अट्रैक्ट हो जाथे। जितना भी छत्तीसगढ़ी आदमी हे, सब कोई जानत हवे, छत्तीसगढ़ में बहुत ज़्यादा पॉपुलर हे आनंद दास मानिकपुरी हा। तो संगवारी हो, आप मन सब्बो कोई देखे होइहा हमर आनंद भाई के वीडियो ला, और अभी एडीएम प्रोडक्शन करके अपन एक म्यूजिक चैनल भी बना चुके हे, जेमा भी बहुत ही ज़्यादा वह नाम कमात हे और पैसा भी कमात हे। संगवारी हो, आनंद दास मानिकपुरी ह महीना के 4 से 6 लाख कमात हे। और संगवारी हो, हमर नंबर 1 म आथे अमलेश नागेश, सीजी की वाइन्स, भुवन बम के बहुत ही बड़े फैन समझ जावा, जो ह अभी गोल्डन प्ले बटन एकलौता हमर छत्तीसगढ़ म कॉमेडियन चैनल हवे। 129 वीडियो डाल चुके हे, 1 मिलियन प्लस सब्सक्राइबर हे, तभे गोल्डन प्ले बटन मिले हे संगवारी हो। और अमलेश नागेश ला कोन नहीं जाने भैया, जैसे अभी देखा एकर गुरु हवे, अपन आप ला, अपन गुरु मानथे भुवन बम ला, ओकरे से इंस्पायर होके ढिंढोरा के जगह में भिंभोरा निकाले हे, जो कि बहुत ही ज़्यादा पॉपुलर होथे। हर भिंभोरा के एपिसोड ला आप मन देख सकत ह, 1 मिलियन प्लस व्यू गे हे। और छत्तीसगढ़ में 1 million plus view comedy channel में जाना बहुत बड़ी बात है। और अमलेश नागेश ह तो समझ जाओ, हर वीडियो ह ओकर 1 से 2 मिलियन आराम से जाथे और छत्तीसगढ़ के नाम ला बहुत ज़्यादा रोशन कर। देखा, CG IPL 7.6 million view, 7.1 million view, बहुत ही ज़्यादा पॉपुलर है छत्तीसगढ़ में। अमलेश नागेश ला हर कोई जानथे और अमलेश नागेश ह समझ जावा अभी मूवी में भी काम कर चुके हे, बेनाम बादशाह में डांस करे हे, महुआ झारे, और अभी मन कुरैशी और अनुकृति चौहान के साथ डार्लिंग प्यार झुकता नहीं में आ रही। और संगवारी हो, हमर अमलेश भाई ह हर महीना 5 से 8 लाख यूट्यूब से कमाथे। त संगवारी हो, हमर ये रोचक जानकारी आप मन ला पसंद आइस होही, अच्छा लगिस होही, त जरूर हमर चैनल ला सब्सक्राइब करा और बेल आइकन ला घलोक दबा लेवा, ताकि हमर वीडियो ह आप मन ला जल्दी से जल्दी मिल जाए, जो भी नवा वीडियो डालबो। और संगवारी हो, अगर अच्छा लगिस होही तो एक बार जरूर शेयर करिहा संगवारी हो। जय जोहार।